देखो जी, बात इसी है, ये दोनों एक दूसरे नै पसंद करे हैं, तो अपना ही फर्ज बने ही अक इन दोनों का रिश्ता कर द्यां, ना तो आजकल जमाना थमनै बेरा है किसा। ठीक कहो जी। दिहाड़ी बाहर कोन लावें बालक। ठीक कहो जी, इननै बता दी अर आपनै बेरा पट गया, इनकी खुशी में अपनी खुशी है। अब बालकां की खुशी तै बढ़ के माँ बाप नै और के चाहिए? Our new है जी, या छोरी है, माँ तो सै कोनी, ये माँ का अर बाप का प्यार मन्नै दिया इस ताईं, सारे संस्कार दे रखे हैं, सारा घर कावड़ है जी। वो तो आपकी बात बढ़िया है जी। फिर यो काम और भी ठीक लाग्या मन्नै तो। ठीक सै, तड़कै ना आप तै छोरी उलाहणा दे, ना मेरे तै छोरा उलाहणा दे, थमनै किसा टोह दिया, किसी टोह दी। इब इनकी दोनों की मिली जुली बात सै, बात खामखा की सै बीच में। बाकी बड़े बूढ़े नू कह्या करैं अक भाई रिश्ता इब इननै कर दिया तो ठीक सै, अपने देख के कोई सुथरा मुहूर्त दिखा ले पंडित जी तै, इनके कर कै हाथ पीले। देखो जी, मेरे कोई दिक्कत कोनी, जब आप कहोगे जब भी ब्याह कर देंगे। चाहे आप दे दो ब्याह हफ्ते का, मन्नै तो ब्याह करना है करना, बेटी किसी घर ना रहवै है। ना, ठीक बात सै, बेटी किसके घर ना रहवै है। तो मैं घर नै जाके अर पंडित जी दिखा के मुहूर्त बढ़िया सा अर बता दूंगा आप तै, जिस दिन का लिकड़ेगा उस दिन दाम धूमधाम तै कर देंगे, बदनामी तै तो बचांगे और किमें ना तो। जी, एक बात और थी। हाँ, बोलो। मांग मूंग हो तो ये बता दियो। जो आदमी अपनी बेटी दे दे है ना, वो सब किमें दे दे। मैं सूं दहेज के खिलाफ अर ना मन्नै चाहिए। चलो जी, आपकी सोच बहुत बढ़िया है, लेकिन देखां आजकल पहले कह दे कोन चाहिए, और जिस टाइम ऐन टाइम आवै ना, उस टाइम मुंह पाड़ ले हैं। पेट भरेगा अपणे नौवां की कमाई तै। रिश्तेदार, बुआ रिश्तेदारी किसी रहेगी फिर, जी अगले कड़ी तार ली तो फिर तो वो सौदा हो गया एक। पुष्पा, के हो गया बेटी? मंजिता है? ए बारणा, के बात बेटी? ए के खा लिया इसा? कुछ ना माँ, रात नै बस गोभी की सब्जी खाई थी। माँ। सर सा घूमै है मेरा, चक्कर सा। उल्टी लाग रही सै। गोभी की सब्जी के, कदे वो चाऊ माऊ मंगा के तो ना खा लिए तन्नै? ना माँ, गोभी की सब्जी बना रखी थी ना, वाए खाई थी, बस सर घूमण लग गया। अदरक अदरक गेर की बनाया करे, सेधै कोनी साग। गेरी थी माँ, वो तड़के बनाई थी, बस तड़के की शाम नै खा ली। माँ, समझदार होके पागल बन रही है। सब नै बेरा है कि बासी सब्जी बाई कर जाया करे। बस नुए जी हाँ कर रहा था गोभी की सब्जी खाने, स्वाद बन रही थी, सोचा खा लूँ, के सेधेगी, खा ली तो वही उल्टी पड़ गई। ये ठीक सै, वो तो ठीक सै ना तू? हाँ माँ, बस ठीक हूँ, बस सर सा ही घूमै है और कुछ कोना। ए बेबे, बस सर का दर्द की गोली दे दे इसनै। हाँ, मैं ले लूंगी माँ। माँ। हाँ। थारा बीपी तो लो ना हो गया है? वो नमक और चीनी का घोल दिया करे, वो बना के दे दूँ। ए तू घरां ए डाक्टरनी बन जा, इन्हें दवाई क्यों ना दुआ ल्या, कदे और किमें बीमार हो जाए, कई दिन का काम हो जाएगा। माँ, थोड़ी देर देखूंगी लेट कर ना, आराम हो गया तो ठीक है, ना तो फिर डॉक्टर के जाना पड़ेगा। ठीक है, जा तू आराम कर ले पंखा तले। ठीक है माँ। आजा दादी। पैक हो गया ले बैग, लेट हो गया आज तो। वो सत्र सुनाऊंगा। सुनो के? हाँ। कंपनी की तो छुट्टी कर लो आज। यार, बहुत इंपॉर्टेंट मीटिंग है आज, किसा छुट्टी कर लूंगा मैं? मानू मीटिंग है, माँ की तबीयत घणी खराब हो रही है, उन्हें डॉक्टर कै दिखा ल्याओ। क्या दिक्कत होगी माँ का? माँ के उल्टी लाग रही थी। तो किमें खा पी लिया होगा। और फिर? दादी नै बेरा है, घणी ढाल की फाकी फूकी पड़ी है, अपने फाकी दे देगी। फाकी दिया तै आराम होया करे के? आजकल फाकियां तै किमे आराम कोनी होता, खाने पीने में बहुत बदलाव हो रहा है, तो डॉक्टर कै ले जाओ एक बार। भगवान, लाठे भी बिचाला ल्या दिया तन्नै तो। प्रमोशन हो जाएगा मेरा, आज वाली मीटिंग मेरी सफल होगी तो। मैं मानू थारी बात नै, पर माँ बाप तै जरूरी है के वा मीटिंग? रुक के हो जाओगा प्रमोशन तो। सैनी, तू चल जाइए ना, बहनी तो जाना है कि अमेरिका जाना है। मैं एकली क्यूकर लेके जाऊंगी माँ नै? तम तो मोटरसाइकिल पे फिर भी बिठा ले जाओगे। और राहुल बाबू कोनी यहीं लगे? बाबू तो आया ना है, और राहुल जा रहा है कॉलेज में। उसकी कॉलेज की छुट्टी मरवा लेंदे, के एमबीबीएस लागेगा वो इसा। फिर हमने के बेरा था माँ की तबीयत खराब हो जाएगी, अचानक होण का काम है यो। मेरी जिंदगी में तो कोई फायदा कम होंदा हो, अड़चन आवा आवेगी। घणा माथा ना मारो, माँ बाप तै बढ़ के कोई फायदा ना होता। तो जॉब भी तो जरूरी हो है, सरकारी नौकरी में नहीं लाग रहा, प्राइवेट काम करने लाग रहा हूँ। देख शाणा, एक बात बताऊं, ये बैठे दिखे हैं ना, इनका भतेरा सहारा आपां नै। अब तो कोनी मरा है, 100-100 साल के होके मरेंगे। दादी कै साल की हो रही? 95 की होगी। बेरा है, बेरा कोनी पाट्या करै आदमी का, एक मिनट का कोनी बेरा। और फिर भी एक बार दिखा ल्याओ। हे भगवान, अच्छा रासा है तो। वो देख, फिर फोन आ गया बॉस का। ये फोन तो नुए बाजे जाओगे, कह दो आज कोनी आन पाऊं। तेरा कोई के हो गया? इसे हम तो रोज छुट्टी कोना करवाते, के हो गया? कोई जरूरी काम हो गया तो छुट्टी कह दी। ओ रहण दे या बात, तू ना कह छुट्टी ना करवाते, शॉपिंग खातर भी छुट्टी करवा ले मेरी तो। हाँ, जुकर तम करे लियो हो फिर। तो करनी पड़े, मजबूरी है, घर जो बसाणा है मन्ने। घर है तन्ने बसाणा है, ईब जो कहण लाग रही, उत ईब जरूरी काम हो है किमे? सही कहा है ना, माणस ब्याह करके फंसे जावे है, जे लुगाई के नहीं मानना तो मुश्किल, और मान ले तो मुश्किल। ब्याह करना इतना ही बुरा है तो कह दे न राहुल ने, कर देगा ब्याह करवाने की टाल। पागल से के, ठीक से, बढ़िया है, भाई का घर बस जाओगा, बराबर ही हो जाओगा। और वो भी अगला पसंद का ब्याह करा है, और मेरे कर्म देखो, इसी पल्ला पड़ गई। रहण दे, तेरी पसंद भी फिर इसी ना पावे, के बेरा कौन किसी ठा के ल्यावे। तू रहण दे, फिर मेरे मुंह के में लिकड़ जाओगा, फिर तू शक राहुल की करेगी। पसंद में तो घणा ही दिखा था कि बाबू तो ऊपर का होगा ब्याह करा, फलाना है, ढिकड़ा है। इब तन्ने भी पसंद की बाण लागी, ऊकी मान ली जब। हाँ, तो मेरा कोन्या है ना, जलन तो होएगी। आन दे बाबू ना, जाते नहीं बताऊं तो। अरे मजाक करो स्याणी, इसी कोई बात ना है। इसी से मजाक होया करे, मन्ने किमे गलत बात थोड़ी कही थारे ती। तो भगवान, किसी ने पसंद ना करता मैं। ठीक से फिर, जा तो माँ ने दिखा। इतने तेरे बैग की चेकिंग लेऊं, के के घाल रखा है इसमें? ले, फाइल ना रखी, मैं पाछे चेक कर ले, ले। सारे कागज पड़े हैं इसमें। मेरा तो घर का ही काम ना खत्म होता। ठीक है, वो तो बात कर लूं, स्याणी चुप हो जा। हाँ, कर ले। Hello, good morning sir. Sir, आज की लीव चाहिए मन्ने। हाँ सर, मानू हूँ कि बहुत ज़रूरी थी मीटिंग, फिर घर में कुछ प्रॉब्लम होगी। ठीक है सर। मान गे ने? हाँ, मान गया। न्यू कह घर आया रहा कर, फिर तो तू आण की टाल कर दे। रहण दे, मन्ने सुणन लाग रही थी फोन पर, किमे कोनी कही इसी बात। खड़ा हो, दिखा ले। हाथ का लाग रही, इसका हाथ ना लगाइए। ठीक से, कोन लगाऊं, दादी भी छो मारी थी। ठीक से, तो ये कुर्ता में जाऊँ मैं तो। हाँ, इन्ने में जा फिर, और इब तू बदलता हांडेगा। बैठी है माँ? और बैठी सूं बेटा, बाट देखूं सूं तेरी ये। देख आ छोरी? हाँ, देख आ, करे पक्की आदमी बढ़िया। किसा के लाणा बाणा से बेटा, इसा ताता खाण लाग रहा। घर परिवार बढ़िया है हमारा, मत सही पूछन तो अपनी इज्जत ने बचाण लाग रहा सूं। सही का सही, या बात भी भाई। इब जी छोरे ने बताया थी, इब जो उस तो ऊपर हो गए और किते करूँ तो तड़के और किमे पां ठा गया तो मर गए। या तो बड्डे स्याणिया की मर हो सा घर में। ये वाहे बात सुन के ताबेदार बने पड़ा सै औलाद के, पर मन्ने न्यू बता, छोरी तो सुथरी होगी। हाँ, जोड़ मिल रहा है दोनों बालकां का, जिद्दे मन्ने ना हाँ भर दी फिर। चलो, फिर तो ठीक है। करना था ये, माँ और किते करांगे, लो उरे ठीक से, तड़के सुसरा उलाहने तो ना देगा। हाँ, आप ही देख्या हो ना, फिर चाहे वो सुथरी हो, चाहे वो भुंडी हो, चाहे वो किम्मा हो, ना वो ही सोना का तार लगदा से। और वा कित गई, दिखती कोनी? ए बेटा, उसकी भी आज आसंग सी कोई ना, उल्टी सुल्टी गेरे थी, अस्पताल में लेके गया सो उसने वो छोरा के से वो रविंद्र है। खाण का तो सब्र ना रहंदा, खा लिया होगा किमे उल्टा सीधा। ए बेटा, बालक सही बे, इस उम्र में तो भाठे भी हजम होया करें से, किम्मा खा लो। ये तो म्हारी उम्र में आया पाछे होया करे से, तो दलिया भी एक कड़छी फालतू खा लिया, तो वो ऐसे जा। या बालक रह रही सही में, बूढ़ी हो रही है, और ये भी इसके बड़ पीपल बधेंगे, बता के डाढी आऊंगी इसके। भाई, इतना माँ बाप बैठे रह ना, सासू ससुरे बैठे रह, इतना बालक के होया करे से। अर वाहे बात से, सर सर में दर्द बताओ थी, दवाई दुआ लियाओगा, हो जाएगी ठीक। काम तो लुकती भांडे, भांडे से। तो मैं तो बहाने बना जी, मेरे उल्टी पड़े, पेट में दर्द हो रहा है, काम करने वाला बहू रही बता, और ये बक्के बिगड़े है, इसका जो काम कर ले तो। एक बहू और आ जाएगी, और? दोनों भाई बराबर के हो जाएंगे। और मैं तो कहूँ भगवान, मेरे तो पोता दे दे, पड़पोता दे दे, बस मैं तो न्यू कहूँ सूं राम, मैं तो राजी है राजी, सोने की सीढ़ी जाएंगी। बे माता ने जिस बड़ लिख राखी होगी ना, वो ही काम होगा। माता ने बेरा बैठी इन बातां। तेरे पर तो काज करवाऊंगी पक्का भाई। काज करवा ली, मैं तैयार छूं। और के, पोते पड़पोते होया पाछे काज का डोल तो आपा हो जा से, इस बहाने दलिया छूट जा। हाँ, बस प्रसाद लाग जा और के, और फिर इब के दिन लाग गई, बस दांव बैठी हट्टी कट्टी से, हाथ पांथरे चालने लाग रही सुथरी ढाल। आराम ते रह, क्यों चिंता करे से, काज कूज की देखी जाएगी। अरे सेवा ए भतेरी करे से मेरी तो, तू ये करी जा, सुसमा नार कचार काढ़ी जा से, मेरी भतेरी देखभाल करे से वा। तो और क्यों वा बकरिया बातें लाओगी, घर ना काम के है अपने, हम तीनों कमाण के लाग रहे, वा बताओ रे के। अरे ना संभाला तो के कर लियो? हैं? हाँ यार। नखरे करती चाल तो के पुंजड़ पाड़ देंगे उसका। बोल दिखता कोन्या है। बस। अच्छा फुटा है, रैपटा कित्ते जागा। अरे ठीक सै, थारी राड़ भी ना होंदी, वा तो समझदारी तै काम कर रही है। अच्छा न्यू बता, रोटी राटी खा के चाल्या सै, खुआऊं? ना, रोटी राटी भूख कोन्या, किमे तो उठे चाह पाणी पी लिया, उन्नै नाश्ता बढ़िया करवा राख्या था। फिर राह में एक यार दोस्त मिल गया डब, उसके धोरै बैठ गए, उठे पी ली दो तीन बार चाह। होया पाछे कोई भूख ना, वारी ही देखूंगा। ठीक सै तो मैं तो थोड़ी सी बार उड़ै सत्संग में जा आऊँ, के चमेली कै सत्संग करै सैं। हाँ, चली जाइए और के। और दो घड़ी सुण आऊंगी बेटा। मैं भी सो लूंगा इतना बैठक में थोड़ी बार। ठीक सै, कर ले आराम बेटा। ठीक। न्यू कहा करें बड़े माँ बाप, राम का नाम लिया तो औलाद नै मिल्या करै भगवान परमात्मा भाई। चाल माँ। घणा ए पेट में दर्द हो रहा बेटा। ए माँ, हो जाएगा आराम, इब डॉक्टर कै आ तो गए। क्या दिक्कत है माता जी आपको? डॉक्टर साहब, मेरा ना पेट में दर्द हो रहा है। कितने दिन हो गए जी? बस शाम नै गोभी की सब्जी खाई थी और तड़के उल्टी सी लागी, चक्कर सा बन रहा है, सिर में दर्द हो रहा है। घबराहट भी है? हाँ, थोड़ा सा है। उल्टी जैसा मन तो नहीं है? उल्टी पड़ी है मेरे। पड़ी है? हाँ। उल्टी तो पड़ी है, बताओ जी, जिबे तो हम आए हैं। सर में दर्द भी है? सिर में दर्द है, चक्कर आवे है। आपका बीपी चेक कर दूं एक बार? कर लो। हाँ, पता चल जाएगा। हाँ जी। माँ, नाटे थे, मत खा कर अड़ंग बड़ंग। फिर मन्नै के नू बेरा था, ये इतनी तकलीफ हो जाएगी, पहला भी तो खाया करती। ऑफिस में बहुत जरूरी मीटिंग थी भाई, मिस करनी पड़ेगी मुझे इस बार। कोई बात ना बेटा, तू चल्या जा, मैं चली जाऊंगी घर नै। ना माँ, ये तो छुट्टी मार ली। ठीक है डॉक्टर साहब? बीपी तो नॉर्मल है इनकी। इब भी बस सर सा घूमै है डॉक्टर साहब, कोई सी दवाई दे दो ना, आराम सा हो जा। बस इसा जी करै जणू तो सो जाऊं। घबराहट थोड़ी बनी हुई है, पल्स रेट ज़्यादा है आपकी। अच्छा। थोड़ा एक बार सांस लियो। तो जी फावड़ा पेट में गया, चेक करो पड़ तो वहाँ। ये डॉक्टर यो है तू। घबराहट देख रहे हो हम कितनी ज़्यादा है। अच्छा। हाँ, हार्ट बीट थोड़ी ज़्यादा आ रही है। हाँ, आपको दिक्कत थोड़ी ज़्यादा लग रही है अभी, तो फर्स्ट एड के लिए मैं आपको एसिडिटी की टेबलेट दे देता हूँ, थोड़ा रिलीफ मिल जाएगा। फिर मैं आपको थोड़ी देर में लेडीज डॉक्टर आएंगे, उनसे दिखवा दूँगा। आप टेंशन मत लो, आपको आराम हो जाएगा, ठीक है? कितनी देर में आओगे जी? जी, 1 घंटा लग जाएगा उन्हें, लेडीज डॉक्टर को। आप तब तक अंदर आराम कर लो, बेड है अंदर। फिर वह टैबलेट दे दो। टैबलेट दे देता हूँ मैं आपको एसिडिटी की, ठीक है? ठीक। कोई दिक्कत ना आती। हाँ। ये एक गोली ले लो आप, अभी डॉक्टर आ जाएंगे थोड़ी देर में, उनसे दिखवा दो। पानी किधर है डॉक्टर साहब? पानी मैं लाऊंगा पानी को। डॉक्टर साहब, नर्स ने चेकअप तो कर लिया, फिर मेरे से कुछ बताई ना क्या दिक्कत है। अरे के बीमारी बताई सै, किमे बोलेगा के? के हो गया इसके? उल्टा सीधा खा लिया और के हो था? अरे तो फिर तू ही ल्याणिया सै ये आग अड़ंगे। मैं तो कित तै पंजीरी ल्यांदा। भतेरे लफाफे ल्याओ सै, कदे समोसे अर कदे चाऊ माऊ। ते बाळक मंगावैं जिद्दे ल्याऊं सूं, मन्नै कित तै शौक इनका। अर फिर खाण पीण का भी हिसाब किताब होया करै। बेरा है ना किस माटी की बण रही सै, छोटे बाळकां की ढाळ रीस करी जाएगी खाण पीण की। बस दादी, क्यों रुक्के मारण लाग रही है तू? अरे रुक्के क्यों, डॉक्टरां के घर कर दिए। ये करा कै दिन की दवाई दी होगी, कितने रुपये की दी होगी? इब तो आए बिना जाणा पड़ा डॉक्टर कै। इसी के बीमारी होगी? बतांदे भी शर्म आवै है। ये बोलण लग रहा है भाई। कैंसर कैंसर होगी के? कैंसर होंदी तो के बेरा ठीक भी करा लेंदे। तो किमे हो भी गा, कर रह्या कुत्ती बरगा मुंह, बता दे के बात है? बाबू, कहण ला रहा हूँ, मेरे मुंह तै लिकड़न कोनी लाग रही वा बात। ना लिकड़ता तो भीतर ही रख, क्यों बताओ सै मेरे? मेरे भीतर रखण तै के पार पड़ जाओगी? जब बाहर आओगा ना, सब अपणे आप बेरा पड़ जाओगा। दिखा है माँ, क्या अड्डी बात करण लाग रहा है। अरे सबनै बेरा, खाया होड़ तो बाहर ना आवेगा। लोग आडे काम कर देवैं हैं, मैं तो बात बात करी है। मैं न्यू कहूँ, खुल के बता दो जो किमे बात सै, क्यों घुमाण लाग रहे हो? वो मेरे साले खोसड़ा मारूंगा, काढ के जलेबी की ढाळ लाग रहे ने घुमाण, बोल को देंदा, के बात सै? मेरी माँ फिर तो माँ बणन आली सै। के सै? के कहण लाग रहा रविंद्र? माँ, तो के बोल रहा सै? माँ, दादी मैं सही कह रहा हूँ। तेरा दिमाग ठिकाणे सै कि ना? माँ के पेट में, समझ जाओ थम याड़े। आए, खप्पर भरणी, ए बेशरम लुगाई, ये तेरे कोड कोड बेटे हो रहे सैं, होणे तो बाळक इनके चाहिए। थोड़ी सी भी शर्म कोनी आंदी, बेशरम, उम्र का तो लिहाज कर लेंदी, यो डोड बेटे के मुंह दिखावेंगे? दादी, इननै कोई सा शर्म कोनी आई, ना इननै म्हारे कानी देख्या। इन बेशर्मां खातर के कहो सो, इनका तो कोई फर्क ना पड़ रहा। अर रही बात, आए, कम तै कम न्यू तो देख ले रे, रिश्तेदार के कहेंगे, ये बुढ़ापा में फुलाए हांडेगी यो जेद है। बस तो माँ होगी गलती भी। राहुल। होगी गलती। अरे, न्यू तो देख ल्यो, अक ये बाळक बाहर भीतर भी लिकड़ेंगे, गाम गली के भी, किमे के कहूँ, मन्नै भी शर्म आण लागी, पर थारे तो बेशर्मां का कोनी। थामनै तो गलती लागै है, जीणा तो मुश्किल म्हारा हो गया नी इब। किमे तो सोच दे। तम जामण की टाळ कर द्यो इब, या जामी जागी। सही है, बेटे खिलाण की जगह भाई खिलाणे पड़ेंगे। खिलाणे खिलाणे कोनी, स्कूलां में छोड़ के आणे पड़ेंगे आंगली पकड़ पकड़ के। थारे ल्यान संभालोगे कि साळ्यां नै? चाल जा बेशरम लुगाई भीतरे। लुगाई के चार पल्ले दाब के चाल्या करै, स्याणे बाळक होया पाछै। पर ना, उघाड़ पेड़ा मचा दिया घर में, गदर तार के धर दिया। बाबू तो लिकड़ गया बाहर गाळ में, मेरे पै ना जाया जावै कित भी। ठीक सै, कोठड़िया में बड़ जाओ और कुआड़ बंद कर ल्यो, ये तो न्यूए बेशरमाई खंडावेंगे। अब तो इस लुगाई नै पाड़ राखी सै। ले भाई, मेहमानां की लिस्ट तो पूरी होगी, हलवाई होगी, मेहमानां की लिस्ट पूरी होगी, कार्ड काम हो गया। के करण लाग रहा है बाबू? हाँ बेटी, के करूँ था, तेरे ब्याह की तैयारी कर रहा हूँ। क्यों इब्बे इतना परेशान हो रहा है बाबू? घणे दिन पड़े सैं इब्बे तो। कड़ै, महीना ही रह गया ब्याह का। बहुत तगाजा लाग रहा है बाबू जमा। अगले महीने की 20 तारीख का ब्याह लिकड़ै बेटी का। अच्छा। हाँ, न्यू बता, मेरे पांच चार बेटी कोनी, तू एक ए है, और इस ब्याह में है ना, कोई कमी नहीं रहनी चाहिए। ना बाबू, जब आपने मेरी बात मान ली, और कड़ै कमी छोड़ो थे आप? हाँ, न्यू बता, तेरी बात नहीं मानूं तो कित जाऊंगा? एक तू ही तो है मेरे, हैं? बाकी बाबू, आपने तो 20 तारीख का नाम लेकर टेंशन सी कर दी। नहीं, बेटी, मैं समझूं, बेटी जब बाप तै दूर जा है ना, तो जी दुखी पावै है, लेकिन बेटी, दुनिया का रिवाज सै और जाणा पड़ेगा। या बात तो ठीक है बाबू, फिर मेरे जाया पाछै तेरा ख्याल कौन रखेगा? बेटी, मेरा ख्याल तो मैं खुद रखूंगा, और तन्नै बेरा है, बेटी नै तो जाणा पड़ेगा एक दिन। ठीक है बाबू, पर न्यू चिंता ना करिए तू, मैं आंदी जांदी रहूंगी। ये मेरा कड़ै जी लागे तेरे बिना। बेटी, तेरा ए घर सै, तू किसे टाइम भी आइए, किसे टाइम जाइए। अरे बेटी, न्यू बता, मन्नै सारा सामान कर दिया है, फिर भी कोई कसर रह रही हो ना, तो बता दे मेरे तै। ना बाबू, कड़ै कसर कोनी रह रही। और हाँ, जो गरीब रहवै ना बणा ठणा, न्यूए रहिए, कदे माँ मन्नै भुंडी ढाळ पावै। ना बेटा, और सुन बेटा, ये तीरथ का काम तो माँ करया करै, लेकिन तेरे माँ कोनी बेटी, जिसा मेरे पै हो ना, उसा मैं करण लाग रहा हूँ। मालिक की मर्जी थी बाबू। न्यू क्यां तै करै तू, हैं? इब तो महीना पड़्या है और तू आंख्यां पाणी ले आई। न्यू बता, तू जागी उस दिन क्या होगा तेरा? फिर भी बाबू, माँ की भी याद आ गई। माँ होंदी बेटी। तो इतनी आपनै चिंता की जरूरत कोनी थी ना, मन्नै आपकी टेंशन हो। और फिर जब तू 6 महीने की थी ना, जब तेरी माँ मरी थी, आज तू 20 साल की होगी, न्यू बता, मन्नै कोई तेरी कमी छोड़ी आज ताईं? ना बाबू, यो ही तो डर मार रहा सै आप तै दूर जाण का। चल ठीक है ना, एक काम कर, मन्नै एक कप चाय ल्या दे। ले आऊँ सूं बाबू। ठीक है बेटा। सुनो के? सुनो। तैयार ना होई हो? क्या कर? ड्यूटी कोन जाणा? ना। क्यों कोन जाणा? काल भी आधा में उल्टे आ गए थे और आज कती जाण तै नाटो हो। मेरे लिए कंपनी में सुरेश रवि भी लाग रहे हैं अपने गांव के। फिर क्या हो गया? तूने पूरे ऑफिस में बता दी ना कि इसकी माँ। फिर बता दी तो बता दी, इब घर नै बैठ जाओगे? घर क्यां तै चालेगा स्याणा फिर? तो स्याणी मन्नै शर्म आवै है, तन्नै बेरा ऑफिस आले के कहवैं हैं, पार्टी कद देवै है, हमनै या चाहिए पार्टी में। वो चाहिए, फलाण धकड़ा। तम तो बावली बात करो हो, लोगां का काम हो है बात बनाना, और बनाए जाओगे। झूठी थोड़ी बना दे हैं। जो माँ बाप का कर्म कांड सै ना, उसकी सजा औलाद ने भुगतनी पड़ेगी फिर। के कांड कर दिया? मैं मानू हूँ कि इन पे गलती हुई है, पर बालक भगवान की देन हो है। अच्छा, अरे हम 30-30 साल के हो गए, राहुल 25 साल का हो गया, बीच में ना होए बालक, भगवान की देन होवा तो पहले भी होवा रे। हाँ, इनके हाथ में है, पहला इनने करे कोनी, अर इब ये करके बैठ गए, तम भी कति निस्तर रहे हो। तो करो के? लोगां तै उल्टे जवाब देने शुरू करो, जब डटेंगे वे। अरे, वो सही है आपकी जगह, गलत अपने घर तो हो रहा है। उन्हें क्या कह दूं, किस तरह मुंह बंद कर दूं उनके? दाऊ कर दे, बालक होगा, म्हारे घर में होएगा, उन्हें खर्चा लगाना है। खर्चे की बात कोनी, बात इज्जत बेइज्जती की है, उम्र की है। अच्छा, पहले लुगाई बुढ़ापे में जुकर बालक जाम्या ए ना करती, इब्बे इज्जत बेइज्जती शुरू हुई है। पहले आड़े का तो बेइज्जती हो ही रहा करती, इज्जत थी कोना उनके। वो टाइम अलग था, आज टाइम अलग सै। के बदल रहा है? सब कुछ बदल रहा है, लोगां की सोच बदल रही है। लोगां की सोच अपने हाथ में हुआ है। उनने जुकर है ना, उनकी बात सुनने लाग जाओगे तो ये दो फालतू कहने लाग जाएंगे, उनने उत्ते दाबण लाग जाओगे तो ये दबते चले जाएंगे। कौन दबा? बहुत कोशिश कर ली, बहुत सफाई दे ली। कोशिश ना करी, सफाई मत दो, उल्टा जवाब दो उनने। के जवाब दूं? तन्ने तो कह दी घसट देनी, जवाब दे दे उन ताई। पागल। उनके घर में बालक ना होते? इस उम्र में ना होते फिर। तो इब के करोगे? मार दूं माँ ने? माँ ने क्यों मारा? मैं ना मार दे, इसतै अच्छा तो तू। ना मार दे, कतिए लिए दे कोनी पड़न देता बात ने। हो रही है बात, कोई बात ना है, मेरा कोई मूड ना है बात करने का। मैं एकांत तो सही बैठा था, आके भसड़ कर दी दिमाग में। मेरी बात सुन, तू घर ना बैठ जाओगा, राहुल कॉलेज में ना जाओगा, कितना घर का खर्चा चलाओगे? बाबू की उम्र ना रही काम करने की। ओ, रहण दे तू, बाबू की उम्र मत ले, इस उम्र में के कुछ कर दिया, काम ना बनेगा इब। किसकी उम्र लूं? बेरा कोन किसकी। थारी लेऊं, तमने नू कहूं, हाँ, नौकरी छोड़ के घर में बैठ जाओ, बाबू ने भेज दिया करो कंपनी में, वो कमा ले आओगा। वो तो बिना कहे छोड़ दूंगा मैं, एक दिन जाऊंगा जरूर, लेकिन रिजाइन देने जाऊंगा। मैं दादी ने बता दूंगी, देख लियो फिर। हाँ, बता दे जा, दादी ने भी बता दूंगा साफ साफ। डर लगा दादी का, बाबू ना लगा डर, ना मान लग गया। तो तुम भी ना डरते। डर गया, बहुत दूर जा रही है इब तो। थारे तै बड्डे हैं वे, और बड्डा की इज्जत करनी चाहिए। देख सैनी, बहुत प्यार करूँ मेरे माँ बाप तै मैं, लेकिन यो सब होने के बाद कति नीचे गिर लिए मेरी नजर में। उनके हाथ में था के सब कुछ? स्याणी तन बेर। समझण की कोशिश करो आप बात ने, उनके हाथ में कुछ कोनी था। आड़े बैठण देगी मेरे कुछ देर शांति से, के बाहर लिकड़ के जाऊं? ना, खड़े हो लो, तैयार हो के कंपनी में जाओ। कित्ते ना जांदा मैं, ठीक सै। और मैं तो न्यू कहूँ, तू कहा करदी म्हारे गाम जाके आऊंगी। एक काम कर, 8-10 महीना खातर जा आ। तेरे ते समझाना तो भैंस के आगे बीन बजाने के बराबर हो रहा है। तो क्यों समझाओ फिर? तो और किसने समझाऊं? मेरे घर का नाश हो जाएगा ना काम करेगा तो। नाश तो भी हो लिया, कसर के रह रही नाश होने में। क्या मैं नाश हो लिया? जे तम दो पड़ गए उते एक और पड़ जाओगा, के आड़ लाग रही है? सैन देख, के बेशरम हो रही है, के के काढ रही मुंह में तै। मैं बेशरम हो रही हूँ, थारा शर्म रह रही है। दुनिया की सुन के अपने माँ बाप ने कोसण लाग रही। नू क्यों बैठी है चुपचाप? चुपचाप ना और एक चिल्ली मारूं। तू खुद सोचे ने, के हो रहा है घर में? कोई सा भी बात करके राजी कोना। देखे हैं जब नीचे ने मुंह कर ले हैं सब। राहुल ने कॉलेज में जाना बंद कर दिया, इसने रविंद्र ने ऑफिस में जाना बंद कर दिया। तू अबॉर्शन करवा दे मेरा, गोली ला के दे दे मने, मैं बालक ने। तेरा दिमाग चल रहा है के? हैं? अपनी उम्र तो देख ले के है। उम्र का है तो, उम्र की तो सारी इसी तिसी हो रही है। अच्छी बिच्छी हो तो कोई बात कोनी थी। तो यो पाप कोन्या के? हैं? पाप और पुण्य के मैं ना सोचती, तू खुद सोच। बालक कोड कोड हैं अपने, वा भी तो देखनी पड़ेगी ना। बाहर भीतर लिकड़न के कोना बालक, जब तो इन्हें नू बेरा लग गया है, गोली खा के मरण के राह हो रहे हैं। या दुनिया सै, और बिना हड्ड की जीभ मारया करे। या दुनिया है तो थू थू करे है। ये दुनिया और समाज का तो डर है ही, और क्या है का डर कोना। वाह, कहण लाग रहा हूँ। चार दिन बात मारे, पांचवां दिन भूल जाएगी। आदमी मर जाए, 10 दिन रो ले, 13 दिन रो ले, चल। करके तेरहमी कोई पूछे है के? तेरी मान ली। अरे समाज तै, दुनिया तै हमने कुछ लेणा देणा कोन्या, पर अपनी औलाद, नजर मिला सकां के उनतै? अरे उनके बालक पैदा करण की उम्र है, अरे बुढ़ापे में हम बालक पैदा करांगे, शर्म की तो बात है ना। तो के इलाज सै, होगी वा होगी, कोई हमने जाण बूझ के करी सै के? अरे बात, औलाद ने कोनी दिखता। के देखेगी औलाद? औलाद तो हमने मुंह दिखाण जोगी ना छोड़ी। ठीक ठीक कह हैं रविंद्र, राहुल। अरे वे इस उम्र में उनके बालक हमने खिलाने चाहिए, वे म्हारे बालकां ने खिलावेंगे। तो कहे जांगे, मेरे किमे फर्क कोनी पड़ता। हाँ, तेरे तो फर्क ना पड़ता। ये बालक गिरवाणा ना और किमे करना। अब माँ, उसका के करां? तो ये आप हो जाएंगे 5-7 दिन में चुप, समझ गई? कोई जिंदगी भर खातर कोनी लाग्या रे। ये ताने मन्ने ओटने पड़ेंगे, तन्ने ना ओटने पड़ते, तन्ने खर्चा कोई कुछ ना कहता। खर्चा मेरा लगेगा, माँ पाल दूंगा, ये भी तो पाले होंगे। जिद किसे ना कही एक दिन भी। उम्र होया करे कोई, जब उम्र होया करे। मैं ठीक कहूँ हूँ। तो मेरी सुन ले, गोली दे देना। ना गोली देणी ना और किमे। जी सै तो आओगा, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, खर्चा मन्ने लाणा है, मन्ने पालना है। मन्ने कोनी क्याहें की शर्म। जो हकीकत है ना, उस बात ने ना देखता, ठीक है। देख ली, सारी मेरे पे कोन्या हो पाप। ठीक सै, ना पाप हो तो। आई माँ के ताने सुण सुण के मैं ऊं मर जाऊंगी। वा आप हो जाएगी चुप 2-4 दिन में, कित वा डोलियां में टक्कर मारेगी। तन्ने तो 2-4 दिन, 2-4 दिन दिखे, वे 2-4 दिन मैं क्यूकर काटूंगी ना, वो तन्ने कोना बेरा। तू तो तड़के लिकड़ जाएगा खेत क्यार में, मैं कड़े जाऊं? मेरे बस की भी इस उम्र में काम हो ना और ना। हाँ तो खेत में चाल पड़्या कर मेरे गेल्या। आपे ना दिखेगी, आपे ना बोलेंगे। ठीक सै, तू तो एक भी बात ना तले ना पड़न देता। सुण के राजी कोना जो मैं कहना चाहूँ। मेरे भीतरले ना समझ रहा तू। अब मैं क्यों कहूँ हूँ तने, के कारण है? सारी समझू हूँ मैं, ठीक है, इतना पागल कोनी। ठीक सै, बात करना बेकार है। हाँ तो अपने आराम से रह, सुथरी ढाल खा पी और अपना मौज कर। आप भोग भाग के रह जाएंगे ये। बेटा, ये भुंडा मुंह करया तै के हो सै, हैं? रही बात के होणा था वो हो गया, देखी जाएगी गाम राम के कहेगा, के ना कहेगा। दादी, सही बताऊँ ना, कॉलेज में जाण का जी ना करता मेरा तो। बेटा, सब नै बेरा सै इस बात का, उम्र का भी लिहाज होया करे सै। अरे कम तै कम न्यू तो देख ले, अक मेरे बेटे का गाभरू हो रे सै। राहुल, रोटी खा ले, घाल रखी है। दादी, तेरे तै एक बात और करनी थी। इब मैं आड़ै कोनी रहूँ, मैं कोई नौकरी देखूंगा। तेरी पढ़ाई भी तो है इब्बे, अपनी पढ़ाई तो पूरी कर ले। पढ़ाई पूरी होए पाछे फिर नौकरी अपने आप लाग जाएगा तू। दादी, देख, पढ़ाई में मेरा मन सै ही कोनी। अर मैं मेरे बाबू तै ही कह दूंगा। किसी बात करण लाग रहा छोरा, पढ़ाई में मन कोनी। अरे कामयाब हो जा, पढ़ लिख के ना नौकरी लाग जाएगा, पायां पे खड़ा हो जाएगा। कोई बात कोनी दादी, फिर इतना तो पढ़ भी रहा हूँ मैं। तेरी उम्र की तो है इब्बे नौकरी करण की। और रविंद्र है, इसा तो तेरा बाबू भी कर ले है, तो अपनी पढ़ाई पूरी कर ले, अच्छा अपने आप लाग जा नौकरी। मन्ने चाचा बनवारी तै कर ली बात, उसका छोरा लाग रहा अक्षय, और मैं तो उस्से के धोरै जाऊंगा इब। बेटा, बावले काम नहीं करया करें सैं। तू घर छोड़ के क्यों जाओगा इब्बे? शादी भी करनी है, तेरे सारे काम है, तू इब्बे, तन्ने कित ना जाणा। ठीक सै दादी, तू कर ले आराम, अर वो तेरी दवाई रह रही है ना, वो बता दिए मन्ने, मैं ल्या दूंगा। राहुल, मैं बात करूँ तेरे तै, तन्ने मेरी बात का एक का भी जवाब ना दिया। राहुल। दे राख्या सै। के जवाब देवै? जवाब देण के लायक छोड़े सैं के बालक तन्ने? हैं? बालक है, बालक ने समझाया करें, उल्टी पट्टी थोड़ा ना पढ़ाया करें। ये वो, उस तै तू थोड़ा बहुत वो तो समझाती, तू तेरी माँ तै बात क्यों ना करता? जिस दिन यो हुल्लर बाहर आओगा ना, यो छोरा सै अक छोरी, उस दिन पाटेगा चाला तो रिश्तेदारियां में ढूंढे रहा। ये बता किसे ने बेरा सै, किसे ने ना। है तू थोबड़े ठा के उरै खड़ी होगी, तो मैं डूब रही है। के कहूँ माँ तेरे तै, बस गलती हो रही है, या तो भुगतनी है मन्ने। गलती कोनी, यो गलता हो रहा सै। मन्ने न्यू बेरा होंदा, अक तू डटा है कोनी, तो कटवा ल्याऊं, ऑपरेशन करवा ल्यांदी। भीतर आंदण क्यों डरै था? पूजा, बात ए इसी हो रही है, जब भी भीतर कोनी आया मैं। क्यों, इसी के बात होगी? इब मैं कॉलेज में कोनी आया करूँगा, कॉलेज छोड़ दिया मन्नै। अर मन्नै तेरे तै किमे बात बताणी थी, इस मारे मन्नै उरै आणा पड़ा। इब मैं गुजरात जाऊँगा। क्यों, एक महीना अपनी शादी का रह रहा, गुजरात जाऊंगा? कोई बात कोनी। इब तो डेट भी फिक्स होगी। हो तो गई यार, फेर भी देखणा तो पड़ेगा। अर जब आ जाऊंगा मैं, पर इब मेरे पै घर में कोनी रहा जावै। फिर नू अचानक, कुछ होया भी होगा। देख पूजा, तू मेरा जीवन साथी है, तेरे तो मन्नै सारी बात बताणी पड़ेगी। बुढ़ापा माँ कने, माँ प्रेग्नेंट है। इस उम्र में आके माँ बाबू नै थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई? यही तो बात है पूजा, जब भी मेरा घर में रहण नै जी ना करता। देख राहुल, मैं तन्नै किते कोन जाण दूं। मैं तेरे बिना, मैं एक मिनट भी कोन रह सकती। तो फिर मैं रह सकूं के? तन्नै बेरा ना सिचुएशन के हो रही है यार। फिर आप उड़ै रह लो, इसमें तो कोई बात कोनी। कड़ै रह लूं? म्हारे घरां रह लो और किते। तेरा दिमाग खराब है के? तन्नै नू बेरा है, आपां किस तरीका तै अपणा रिश्ता होया है, मैं थारे घर में रहण लाग जाऊं। कुछ कोनी, बाबू मान जावैगा, मैं आप समझा दूंगी बाबू नै। या घणा दिमाग ना चलावै, मेरा दिमाग कतई ज्यादा खराब हो रहा है, तन्नै कोनी बेरा यार। पर थोड़ी सोच के तो देख, इसमें बेइज्जती कितनी है। इनविटेशन भी जा लिया सारा ब्याह का। चल ठीक सै, सोचूं इस बारे में, पर घर में तो मैं कती भी कोनी रहूं। देख। मैं के तो बुआ के चला जाऊंगा, के फिर मेरे मामा तै बात कर लूंगा मैं, ठीक या सै? बात तू कर ले। इब देख, बाबू नै अपणी बात मान ली, वो एक बहुत बड़ी बात है। अर इब उसकी नू बेइज्जती होंदी कोन देखी जावैगी। चल ठीक है, छोड़ तू इन बातां, तू जा कॉलेज में लगा ले क्लास। के यार, मेरा जिक्रा ना करिए किते भी। जी ए कोनी करता इब। कोई ना, तू जा। ले, मैं तोड़ दूंगी। ना माँ, तम रहण दो, मैं तोड़ लूंगी आपे। फिर के हो गया, लाकड़ी तो तोड़नी है, तोड़ दूंगी बैठी बैठी आराम तै। माँ, भगवान राजी हो तो किमे ना होवै, अर होणा हो तो के बेरा के हो जा। घर में भी तो जी कोनी लागता ना। थम तो नू सोचो मैं बैठी रहूं आराम तै, पर कोना जी लागता घरां भी। ठाली किस तरह पड़ी रहूं, नू बता। और के सोचां कि तन्नै काम का लगाई राखां? पहली बात तो तेरी काम करण की उम्र ना रह रही इब, और दूसरी बात तू इसी हालात में है कि ऊं भी एक आधा काम भी कोनी करवा सकते। के हालत अर के हालात, मन्नै तो शर्म और आण लाग गई। तू समझै ना मेरी, जाणबूझ के मन्नै कुछ ना करा। माँ, मैं समझूं हूँ, अर इसा कोई आदमी कोनी जो इस उम्र में जाणबूझ के किमे करेगा। बेरा कोनी मंजीता, भगवान नै के मंजूर है। मैं किसनै के कहूँ? मैं तो बल्कि तेरे सुसरे तै कहूँ थी, गोली ल्या के दे दे मन्नै, गोली खा लूँगी, के अबॉर्शन करवा दे, पर वो भी ना मानता। माँ, क्यों बावली बात कर रही है? भगवान नै के बेरा के सोच के या औलाद दी है, अर भगवान की दियोड़ी चीज न्यू ना ठुकराया करै। अर मन्नै नू बताओ, वे भी तो लोग हैं जो एक एक औलाद नै भी तरसै हैं। वे तरसै हैं, उम्र भी तो देखी जावै मंजीता। ये म्हारी उम्र के हो रही है? अर तू नू देखै ना, दोनों छोरे हैं, दोनों छोरे मेरे तै नजर ना मिलाते, वे तो के मिलावैं, मैं खुद अपनी नजरां में गिर रही हूँ। मेरे तो समझ में ना आता, मैं करूँ तो के करूँ? तू क्यों गिर रही है अपनी नजरां में? तन्नै कोई गलत काम थोड़ी करया है। गलत तो काम है यो, उम्र भी तो देखनी चाहिए। कुछ भी गलत कोनी इसमें। पहलड़ी लुगाई 10-10 बालक जाम्या करती, बड्डे नै ब्याह दिया करती, जब उनके पाछे तै भी बालक होया करते, तो वे के जिया ना करती? वो टाइम और था, अर आज का टाइम तन्नै बेरा के है। आजकल बालक पढ़े लिखे हो जाए हैं, अर बाहर अपने दोस्तां में बैठे हैं, काल नै उन्नै नू बेरा लागेगा अक इसकी माँ फिर तै माँ बणन आली, तो वे कित्ते बैठण उठण जोगे कोना रहो मंजीता। जिनकै भगवान औलाद ना देता ना, वे तेरे तै भी फालतू मर के नू आस लगाए बैठे हैं कि भगवान हमनै औलाद दे दे, तो वे के कोना जीते? अर इसे जो ताने मारण आले लोग हैं, तो फिर उनके भी ताने मारने चाहिए कि वे किस उम्र में बालक जामे हैं। मंजीता, इस घर में तू है, एक तेरा सुसरा है, जो मेरे गैल खड़े हैं, ना तो एक भी मेरे खुद के पैदा करी ओड़ी औलाद है ना, वो भी मेरे गैल कोना खड़ी। अर तन्नै बेरा है माँ का तो, वो तो मन्नै बैठण ना देती किते। मेरी शक्ल देख के राजी कोन्या। बात गेला ताने मारे है, तन्नै शर्म ना आई, ओड उम्र में यो कुकर्म करया। कित जाऊं मैं, कित जाके मरूं? मन्नै कुछ भी जाणबूझ के नहीं करया, फिर भी मेरी बात नै कोई समझण नै तैयार क्यों कोन्या? तन्नै किम्मे करण की जरूरत कोना। नू कह्या करै, एक लुगाई है तो लुगाई नै समझ सकै है। फिर माँ क्यों ना लुगाई, लुगाई की बहुत बड़ी दुश्मन भी होवे है माँ। ठीक है, जो थारी नुए राजी तो नुए ठीक। तम नू बताओ, तमने के लागे है, दादी ना समझेगी? एक समझती तो मेरे ते दिलासा देती, मेरे ते कहती, "तू आराम कर, तेरे यो खाण का दूंगी, यो पीण का दूंगी," पर ना, वा तो बात गेला, बात गेला इतनी कचोद मारे, बैठी बैठी मैं तो मर जाऊं हूँ कती। माँ। जी करे गोली खा के मर जाऊं बस। यो टेम का फेर है, और या बात आज तो कह दी है मरण की, आगे ना कह दियो। हमने तो तम में दिखो हो। मैं तो अबॉर्शन भी करवा लूं, पर मानता तो कोनी ना। नू कह्या, उम्र देख, उम्र के कुछ हो गया ना तो फिर मैं तो कित्ते का भी कोना। माँ बाबू के हम क्या कर लागांगे, तेरे किमे हो गया तो? हमने भी तो तू ही दिखे है। दादी की तो वही बात है, घणी उम्र गई और थोड़ी रह गई। ठीक है, चल बस बहुत हो गया, बाहर के भी बेरा ना के सोचेंगे। देख, मैं माँ, तन्ने किमे चाहिए ना खाण पीण में, तो मन्ने बताइए, चाहे मन्ने बाहर तै मंगवाणा पड़ियो और चाहे घर नै बनाणा पड़ियो। तन्ने किसी चीज की कमी ना होण दूं। वो तो मन्ने बेरा है, तेरे ऊपर पूरा विश्वास है मन्ने, तू मन्ने क्यां चीज की कमी ना होण दे, मेरा आगे तै आगे ध्यान रखेगी। और तेरे बाहर आण जाण में दिक्कत होवे है ना, तो अपने घर नै रह्या कर। क्या खातर तू लुगाइयां की सुणे और क्या खातर लुगाइयां का मुंह माथा देखे? जरूरी है घर तै बाहर आणा? तुमने के सोच रखी है भाई, क्यों जांदा तू कंपनी में? राहुल सै, वो कॉलेज में जांदा ना। वो तो घर छोड़ के भी जा लिया। फिर चाहो के छो कि घर नै उजाड़ना चाहो सो के? रह भी के रहा घर में भी। अब मेरे तो ज्ञान कौन देने लग रहा है? मैं तो उस बात पर चंबाण लग रहा बाबू। क्यों, मन्ने ऐसा के जुल्म कर दिया भाई? राहुल! ओ, राम राम जी। राम राम। तू तो बोला ही ना मेरे ते। साग नाल जो मेरे गेली। क्यों, इसा के जुल्म कर दिया मैंने? तन्ने बेरा कोनी के रखा है। उम्र देख तेरी, बालक जामण के दिन बालकां के हैं, और तू खुद जामण लग रहा है। और किमे सुनना है? बात सुन बेटा, मैं आड़ै आणा कोनी चाहूँ था इस परिवार में, मैं शिकल कोनी देखना चाहूँ। और मैं बच गया, मेरी बेटी आड़ै आई कोनी। मैं यो रिश्ता तोड़ के जाऊँ आज। मौसा, सोच समझ के बोल ले, के बोलण लग रहा है तू? मैं सही बोल रहा हूँ। वो दिन तो बाउंड्री मारा था, म्हारे ये संस्कार है, म्हारे ये संस्कार, ये संस्कार है के थारे? मौसा, घणी सुन ली तेरी, मेरे माँ बाप के संस्कार पै आंगली ना उठाओ तू। क्यां का मौसा और कौन मौसा? जब मैं रिश्ता ही कोनी करूँ तो मौसा कित लाग्या तेरा मैं? घणी सुन ली है थारी, जिन पां आए हो ना, इन पां उल्टे चल जाओ, फायदे में रहोगे। हाँ, चला जाऊंगा, मन्ने आड़ै रहने का शौक भी कोनी। मेरे से मेरे बाप तै कुछ कहने की जरूरत ना है थारी। दिक्कत है संस्कार किसे से, बस। चला जा, धक्के मारूंगा, अच्छा को लगेगा। या नौबत कोनी आण दूं, और इसे माड़े दिन कोनी आए हैं जो मैं थारे धक्के खाऊंगा। चला जा, फायदे में रहोगा। ठीक सै, और शर्म कर ले, तेरे शर्म आंख्यां में हो तो। कुछ ना कह मेरे बाप ताई। बाबू। और गलती किस माणस पै कोन्या होंदी? ठीक सै, म्हारे पै गलती हो रही है। अब जो यो माणस सुणा गया है ना मेरे तै, ये सिर्फ मेरी औलाद की कमी कारण सुणा गया है। सही कहा बाबू तू। ना तो नरसिंह इतनी कच्ची गोलियां का ना था, पर नू चुप खड़्या हो जा। खून तो मेरा इसा मन्ने कोडे एक जुल्म कर रखा है। बाबू, तमने कोई गलती कोनी कर रखी, गलती है हमारी सोच की। बाबू, एक मिनट देखिए, सॉरी। वाह बेटा। माफ कर दो। ठीक है, एक हाथ तो झाड़ झाड़ खोसड़े मार दो, और थोड़ी हाण पाछे कान पकड़ दो, म्हारे पै गलती होगी। मन्ने भी उस दिन सारे के बीच में कहूँ था ना, ठीक सै, म्हारे पै गलती होगी, माटी गेरो इस बात पर। बाबू, फिर ना, बाबू के करेगा? अरे जी, घर के जड़ काटण लाग जा है ना, तो गाम राम यो समाज अपना आप गैल लाग ले है। बस कर बाबू, और किसे के लगाए गैल कोन लागता। हो जा चुप, प्लीज। हाँ। हमें गलत हाँ, यो समाज गलत है, इनकी सोच गलत है। अरे बाबू, जो भी बालक होगा ना, चाहे छोरा हो चाहे छोरी, मेरे भाई भाण हैं, पराए ना हैं। हाँ, भाई भाण हो गए। ठीक कहवै थी तेरी माँ, उस दिन दोनों मर जावां ना, तो या औलाद, यो घर तो शांति तै रह ल्या, कोई किसे तै उलाहने ना द्या। बाबू, किसे नै मरण की जरूरत ना है। इब मेरी आंख्यां में देख, पश्चाताप है। अर तम न्यू सोचो के तमने दुख पाण देंगे ना। मेरी माँ नै डॉक्टर कै मैं खुद दिखाण लेके जाऊंगा, तमने भी ना जाण दूं। इसी कोई बात कोनी बाबू। बेटा, जै या सोच पहले राखां ना, तो किसे साला की हिम्मत नहीं थी नरसिंह कान्या उसके घर के कान्या आंगली कर दे। आंगली करण तै पहले कंधे पै तै हाथ काट दूंगा, इतनी हिम्मत आज भी राखूं। कोई ना बाबू, थारा खून है म्हारे में। जिस किसी साले नै अपणे घर कान्या देख्या भी ना, तो या नौबत आणे कोनी देवां कि तू उन कान्या चालै। हमें जान तै मार देंगे उस ताईं, तू चिंता ना कर बाबू। ठीक। आराम तै रह, सिर नीचा करके नहीं, ऊंचा करके चाल, तेरा बेटा तेरे गेल सै। बेटा, औलाद ए हो है, आदमी का सिर झुका भी दे और उसनै ऊंचा भी ठा दे। आज जो थारी सोच बदली है ना, आज मेरे मन में न्यू आई के हाँ, मेरी औलाद सै। बाबू, तेरी औलाद हां, तेरी औलाद सां, चिंता ना कर। बस अपना काम धंधा करो अच्छी दाव। काम धंधा? मेरी माँ तै माफी मांग लूं मैं एक बार। हाँ, जा, वा भी घणी दुखी हो रही होगी। हे परमात्मा। बैठी है माँ, नहा ली? नहा ली बेटा, मैं तन्नै कहूं सूं भाई, एक बात देखूं तो नहा ली के, पाणी की बाल्टी तू धर दे। तू ना नहाई सै, तू इतनी बढ़िया तो कह दे, धर दे बाल्टी। हाँ रे, किसी बात करण लाग रहा, वा ए तो मन्नै पहले कहणी पड़ी, अक पाणी की बाल्टी तू धर दे। वा इसा ढंग सै, उसनै बोझ बाझ ठाणा सै, हैं, किमे ऊक चूक हो जाएगी तो काम बच जाएगा। अर देख भाई, न्यू कहा करैं, विधाता के लेखां नै कोई ना मेट सकै। परमात्मा नै म्हारै न्यू लिख राखी सै, एक का रला और सै, तो वो भी सही। तो माँ, इब के फायदा है इन बातां का? इब तो जो होणी थी वा हो ली। अरे तो फिर के बात होगी, के भुंडी होगी? अर वा ए बात सै भाई, जितने लिख राखे सै वो तो होया ही करै सै। अच्छा ना, देख, मन्नै तो इब सुकून सा मिल रहा सै। हाँ, होगी थी भाई छो में, छो छो में बेरा ना के के कह दिया था। अर भाई, बेटे तो मेरे तीन सै, एक तू ही इतनी सेवा करे सै, अर तेरी बहू तो इसी भागवान घर की सै। देख ले, कदे ताता पाणी, कदे नहाणा धोणा, खाण पीण का सारा ध्यान राखे सै। अर वह कदे तिथे कोनी पूछे, माँ मरे सै के जीवे सै। माँ, छोड़ दे ना गलड़ी बातां नै, ये तो परमात्मा के लेख सै। अर मैं तो भागां आळा हूँ, जो मन्नै अपणी माँ बाप की सेवा करण का मौका मिल्या। जिद्दे तो मैं तेरे धोरै हूँ ना, मैं बाहर नै चल्या जा उनकी ढाळ। रहण दे बेटा, तेरे भरोसे तो हो ली सेवा, वो तो बहू ए भागवान सै। सारा दिन ईब की देख ले किस ढंग में सै, तो भी माँ रोटी खा ली, ल्या माँ दलिया बणा द्यूं, ल्या माँ खिचड़ी बणा द्यूं, घाम में ना जाइए माँ, ल्या कूलर लगा द्यूं। तो तेरे भरोसे हो ली। मेरे गेल्यां तो होगी वा। हाँ, कह ले। जब भाई। मेरा भी उन बड़लिया की ढाळ मन हुआ, तो कर दिया गया सेवा। फिर मन्नै लखण इसे मिल रहे हैं ना। या बात भी साची सै भाई। फिर? कुत्त्यां के ताण बाछरू कूद्या करे सै। पर बेटा, बढ़िया टाइम पास हो रहा है। और बैठी रहूंगी कोई दिन, न्यू कहा करें, औलाद तो दिमाग का कीड़ा हो सै। जब वो लाग जा दिमाग नै खाण, तो भाई माँ बाप पहले चले जा सैं दुखी होए। अर जब भाई वो बाळक दिमाग का कीड़ा की जगह सेवा करण लाग जा, तो भाई माँ बापां की तो उम्र बध जाया करे सै। ठीक है माँ। और आजकल का जमाना देख ले ना, माँ बाप नै देख के राजी कोन्या। बेटा, यो कलयुग सै। अर जिसा कलयुग में बाळक चाल रहे हैं, जो इस कलयुग में होण लाग रहा है, न्यू समझ ले, सारा सबके में यो अनर्थ होण का काम सै। अर बड़े बुजुर्ग तो किस्मत आळ्यां कै पावैं सैं भाई। ये तो घर की ढाल होया करे माँ, कोई समझे तो। घर ना अगर उसकी हिम्मत ना है काम करण की, बैठ्या रह ना खाट पे, तो भी घर का रुखाळा तो बैठ्या है। बाहर के पाँ कोन्या पड़े। हाँ भाई, आदमी बैठ्या है। वो ही तो, आजकल आळियां नै तो चाहिए ही कोनी सासू सुसरे। इब आगे आगे देखिए, हो सके सीधे कहेंगे, सासू सुसरे ना सो उस घर में रिश्ता करिए। आजकल छोरी इतनी मुठड़ी बनाए रखी है भाई, पढ़ा लिखा दे, वा तो अच्छी बात, नौकरी लाग जा, कामयाब हो, अच्छे संस्कारां की बेटी हो सब, वो तो आज भी घर सुथरे बसावैं हैं। चल रोटी राटी खाई सै के, कहूँ उस तै घाल देगी। ए बेटा, मन्नै तो सवेरे दलिया खाया था, इब किमे भूख सी कोन्या, तू खा ले रोटी। हाँ, बता दिए। बता दूंगी, लेटूंगी थोड़ी सी बार। ये मालिक भाई, अरे, अरे। धागा दाऊं डाल कर। पूजा। राहुल। वो मैं न्यू कहूँ था, चल तू घर। तू उरे के करण आ गया? बाबू ने देख लिया ना, मार देगा। अरे तो फिर के बात होगी? मैं कोनी डरता किसे ते भी। तो मैं न्यू किस तरियां घरां जा सकूं हूँ? तू मेरे ते प्यार कोनी करती के? राहुल, इब इन बातां का कोई फायदा कोनी। तू जा अपणा घरां। पूजा, के बोलण लाग रही तू? फायदा क्यां तै कोनी? राहुल, तू जा घरां। मैं तन्ने लेके जाऊंगा। देख, मैं कितना पागल था जो अपणा घर क्यां तै दूर रहा। अरे तो फिर के बात होगी, माँ प्रेग्नेंट है तो। तू आड़ै के करे है? राम राम जी। राम राम चोखी, करे के तू आड़ै? मैं पूजा ने लेण आया हूँ। क्यों? कौन सकते हैं? देखो जी, थम के बोलण लाग रहे हो? कोई बात कोनी, सारी बात ठीक कर ल्यूँ मैं। मैं सही बोलूँ हूँ, जब मैं रिश्ता तोड़ आया था, तेरे आण की हिम्मत किस तरह हुई, न्यू बता पहली। थम मन्ने मारो, पीटो, कुछ भी करो, पर मैं पूजा ने कोनी छोड़ के जाऊँ। मैं किम्मे कोनी पीटदा, तेरे घर के संस्कार देख, तेरी माँ ने देख, उम्र देख तेरी माँ की 50 साल की और पेट फुला रही। इसा गंदा खानदान में मैं कदे भी छोरी कोनी जाण दूं। देखो जी, मैं आपकी इज्जत करण लाग रहा हूँ, पर आप लिमिट तै बाहर ना बोलो। इतना अच्छा उठन तने, तो चल जा आड़े तै। पूजा, मैं तेरे तै पूछना चाहूँ हूँ, तू मेरे गेली चालेगी, कोनी चाले? देख राहुल, मैं तेरे गेला चाल तो पड़ूंगी, पर मैं उस घर में नहीं जाऊंगी। पूजा, जो तेरा फैसला था ना, वो मैं समझ गया। जा फिर, समझ गया तो। आया बण के चौधरी आड़े। बेटी, तू टेंशन ना लेवे, मेरी बेटी ने बढ़िया घर में ब्याहूंगा। बाबू, मैं राहुल के बिना कोनी रह सकती। के काम कर रही रसोई में? करूँ के थी, रोटी बना के धरी है। रो माँ खातर गूंद घालना था। फिर घाल देंगे। तू कद? आज घाल दूँ? हाँ। मेरे पे एकली पे घले है, दादी के लागेगी जब घलेगा वो तो। छेती मैं ला। चिंता ना कर। माँ। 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 माँ, पेट में दर्द हो रहा है। दादी है। ये दादी। माँ। बेटा, अस्पताल में लेके जा, इसमें सड़ गई सी। मंजीता, तू छेती चल मेरे। तावळ करे, वो गाड़ी कढवा ले इनकी। चलो, मैं ले आऊँ इसने माँ ने। मैं गाड़ी लाऊं इतने। हे भगवान परमात्मा, सुथरी ढाळ दो कुड्डी हो जा बस। मैं तो सूट साट सब की दुआर के धर दूँ मेरी बेटी पर के। ना फोन आया उठे तै, ना कोई सा आया सै के, तू नहीं चली जा वहाँ कर ले। ए बेटा, आड़ा भी तो संभालना जरूरी था। ये ताता पानी धरया सै, जच्चा न तन्ने बेरा सै। राहुल? राहुल? हाँ जी बेटा, बैठ। बैठ जा। और ठीक सै न तू? के बात, तू न्यू उदास सा क्यूकर हो रहा बेटा? कितने दिन में आया सै? बैठ जा। बाबू, मन्ने माफ कर दियो। क्यां की गलती मांगे है? मैं थारे तै दूर चला गया ना। वो भाई, थारा कसूर कोनी इसमें, तो करड़ाई का फेरा था, या होनी ना थी कोई, वो टाइम लिकड़ गया, हो गया सब किमे ठीक। बाबू, माँ कित सै? सब तै बड्डे गुनहगार तो मैं माँ का ए सूं। मैं माँ तै वो तो भाई अस्पताल में जा रही। अस्पताल में जा रही है? हाँ। सब ठीक तो है बाबू? हाँ, ठीक सै सब किमे। ठीक ठाक सै बेटा। ठीक सै, तो फिर मैं उड़े जाऊँ। हाँ बेटा, ये आ गई। हाँ बेटा। छोरी हुई है, म्हारे बेबे होगी। माँ, जब मैं बाहर रहा हूँ ना, जब मैंने देख्या, इसमें थारी किम्मे गलती कोनी, गलती तो सारी म्हारी है, म्हारी गलत सोच है माँ। बेटा, इब तेरे समझ में आ गई। बाकी मैं तो इतनी शर्मिंदा हो रही थी कि नजर मिलाण के लायक ना थी। अर इब तू घरां आ गया, इससे तो बड़ी खुशी मेरे लिए सै ही कोनी किम्मे भी। ए माँ, खुशी की बात तो म्हारे खातर है, म्हारी कलाई में सुक्की रहा करदी, म्हारी बेबे होगी पूजी मानण नै। हाँ बेटा, सही कहो हो तुम। बेटी बिना तो देहली भी कुंवारी रह जाया करे सै। वो कह्या करे ना माँ, जिस घर में बेटी हो ना, वो माँ बाप भागवान हो सै। सही। पहले म्हारे करम में कोन्या थी या। इब आगी ना लक्ष्मी। जिसका टाइम होया, आ गई है। बढ़िया। इसके कर्म तेज है। बहुत सुथरा तो सारा घर इसने सारा दोबारा ते मिला दिया। शुभ समापन खातर, अपना घर बिखर गया था, एक कर दिया इसका आंधी है। हाँ। ठीक सै बेटी। तुम पकड़, नाड़ तूरेगा। तुमने बैठ जा आराम से। राम राम। राम राम। राम राम। जी, मैं आड़े आण जोगा तो कोनी था, लेकिन मेरी बेटी खातर मजबूर हो गया। मैंने आपकी बेइज्जती करी, बुरा भला कहा। देखो जी, हमने थारे तै कोई बात कोनी करनी। राहुल। थाम उरे तै चले जाओ। बाबू और पूजा, सही कहण लग रहा है। मैं ही उरे रहूंगा मेरे माँ बाप के साथ में। दुनिया म्हारे तै चाहे कोई किमे कहो या ना कहो, हमने उस बात तै कोई मतलब कोनी। फिर के बात होगी, मैं भी थारे गेल्या इसे घर में रहूंगी। ठीक है जी, मेरी बेटी, गलत करया तो मन्ने करया है, उसकी सजा मेरी बेटी ने मत दो। आपका कोई कसूर कोन्या जी, ना हमने आप तै कोई द्वेष सै। हमने तो पहले भी अपनी बेटी मान ली थी पूजा, और हमने के दूर करी है? आज भी म्हारी बेटी है, और तुम चिंता ना करो, हो जाया करे बातचीत में। ठीक कहो जी, मेरी सोच छोटी थी। अर ब्याह की तैयारी कर ल्यो जी, धूम धड़ाके तै ब्याह करांगे छोरी का। बहुत अच्छी बात है। हम भी न्यूए चाहवां सां अक बस इब इस घर में खुशी ए खुशी आवे। ठीक है जी, बैठ जाओ जी। बैठ जाओ, मैं चा बनवाऊं सूं। हाँ, हाँ, चा पानी बनवा।